अधिकार अंतस्थ, उनके मित्र हजार, जगत में सब मतलब के यार। ई दुनियाम केरो कोण छ? जेरेकन पिसा, रप्या, गाडी, घोडी, मेल, माडी अधिकार छ, ओर मित्र हजारो रच। तुड गरीब रच, ओर कन कोई जायनी। हा, दोन एक पुरी चाय म्हणजे खबर पूछे नी। असो दुनिया छ। ए बेईमानी दुनियामा आपण जीवरे छा, तो आपण से धर्मित रणू करन केताणी हमार सुभाष चव्हाण साहेब केरो छ। हुंडा, हुंडा। वरदक्षिणे, हुंडा। हुंडा हमार गोरमाटीम ज्यादा वेगी छ। वो कम करणो चाहे। तो आज ये जो युवक प्रज्ञावंत समाज छ, प्रज्ञावंत युवक हम संकल्प करलेणो चाहे कि म हुंडा, मार बेटी, मार भेनेन म हुंडा दूनी, अन म हुंडा दूनी। तालिया, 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 तालिया। प्रतिज्ञा समाजेम लेणो। का तो गरीबेरी बेटी आज घरेमा रेरी। गरीबेरी बेटी कवडी मोट MA, PhD हुई वर, IAS, IPS officer भी हुई गरीबेरी बेटी। हा कोनी? गरीब बेटी कोई लेरे कोनी हुंडा बदले माई। अन श्रीमंतेर छोरी, सावकारेरी बेटी, देखेन कशी भी काई कुरी फिर, देखेन कशी भी काई र, पण पिसा बदले मा छोरी लेरे जारे। तो गरीबेरी बेटी ते सुंदर रीते घरेम रेजारी। हुंडा बदले सर हुंडा ई बंद पडलो आपण समाजेर माय। उच वात, हुंडा वात इस्लाम धर्मेम छेनी, क्रिश्चियनेम छेनी, जो आपण लिंगायत समाजेम छेनी, गोरमाटीम ज्यादा वात हुंडा छ, सर हुंडा वात बंद करणो हमार सुभाषेर माध्यमेती म केरो छु। याडी कलावती माता सपनो अति शीघ्र याडी येत भवानी पूरा करेद। ओरो भव्य मंदिर निर्माण वेजाव छ, ई मन घणमोट विश्वास छ। ई नगरी रामराव बाबूर हातेर ई नगरी छ। मदिहाळा ए नगरीरो नाम आज सारी भारतेम छ। तो अजी भी ई नगरीरो नाम अजी घण मोटो आंग बढ़ेद। ई नगरीम सजावट जो छ, आज कोई व्यापार कररे छ, कोई धंधो पाणी कररे छ, कोई सजावट लकरे छ, उन आचो उन संकल्प साधना वेद। ई तांडेती मोटे मोटे officer, IAS, IPS, KAS, जो मोटे मोटे जो अधिकारी छ, देशेन समाजेन सेवा देवाळे अधिकारी ये तांडे माई पिदाणी करून भगवान प्रार्थना करत मार दी वात थांबवचू। भगवान चलो कल्याण करेद। सेन मार जय सेवालाल। ಧನ್ಯವಾದಗಳು. पूजामूलं गुरुपादुका, ध्यानमूलं गुरुमूर्ति, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरु के स्मरण मात्र से नाशत विघ्न अनंत, ताते सर्वारंभ में ध्यावत है सब संत। बंजारा समाजेर कुलदेवता, जगत जननी, सारी दुनियान सुख, शांति, समृद्धि देवाळ, गोरूरे घरे घरे माई वास करेवाळ याडी मरियम्मा, साती भवानीन मार अनंत कोटि भक्ति प्रणाम करताणे, बंजारा समाजेरो देव, सारी समाजेन भक्ति शिकाय जकोण, गोरूरे घटे घटे बेटो जकोण श्रद्धेय भगवान बापू सेवा भायान अनंत कोटि भक्ति प्रणाम करताणे, बंजारा समाजेरो महान चेतन, विश्व गुरु, सारी समाजेन धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक असो एक क्रांति घडायवाळो युग पुरुष, सेवा भायारो अवतारी, बंजारा समाजेरो अखंड ब्रह्मचारी श्रद्धेय परम पूज्य स्वर्गीय डॉक्टर रामराव बापून हृदय करताणे, मदिहाला महानगरीरे माई माता कलावती याडीरो 14वा जात्रा महोत्सव। ये जात्रा महोत्सव वेदिकेवर छ जकोण श्रद्धेय परम पूज्य पर्वतलिंग पुरुष बापून मार भक्ति प्रणाम करताणे, अब लगू तमेन सेन घण आच आशीर्वाद दिने श्रद्धेय परम पूज्य जेमसिंग बापून मार भक्ति प्रणाम करताणे, श्रद्धेय परम पूज्य मुरारी बापून मार भक्ति प्रणाम करताणे, श्रद्धेय परम पूज्य आपण प्रताप महाराजेन भी मार भक्ति प्रणाम करताणे। विशेष वागी ये पुण्याश्रमेर संस्थापक, ये पुण्याश्रमेर पीठाधिपति, नानकी वयसे माई ब्रह्मचारी व्रत पालन करताणे, ये भागेर सेज गोर गोरून सेन आशीर्वाद देरी जकोणा, एक आदर्शीय साध्वी वेताणे काम कररी जकोणा श्रद्धेय माता कलावती याडीन मार भक्ति प्रणाम करताणे। तालिया, तालिया, तालिया। असोज चप्पल मारो, चप्पल मारो। मदरगी सुक्षेत्रेर माई तपस्या करताणे घणमोट साधना करेवाळ परमेश्वर बापूर परम शिष्य माता महादेवी याडीन भी मार भक्ति प्रणाम करताणे। ए सभा माई छ जकोणा आदरणीय हमारो माजी जिला पंचायत सदस्य प्रेम कुमार राठौड़ जी, हमारा खेम सिंह राठौड़ जी, भेन सुशीलाबाई राठौड़ जी, संतोष आडे, प्रेम सिंह चव्हाण साहेब, सुभाष राठौड़ गोपुरवाड़ी, विनोद चव्हाण, श्याम पवार जी, घणे काई हमार से अतिथिगण लार बेटे समाजेर से चिंतन करेवाळ, आंग हमार श्याम श्याम आडे, सीताराम पवार, ये नगरी नायक, कारभारी, डावसाण, युवक, हमार माँ बहने, तमेन सेन मार जय सेवालाल। समय घणो वेगो छ, सेन अजी आपण याडी पूजा करेर छ। आपण बुराई महाराज घणा आच वात किदे, राठोड साहेब आच वात बंद करगो, आपण प्रेम कुमार साहेब घणा धार्मिक विचार तांबडा वेट लिदे। जीवनेर माई काई चाय, जीवनेर माई काई चाय मनक्यान वागत विश्वास चाय। आपणेन केती भी आपणेन जीते छ, केर विश्वास जीताचा, विश्वासेर माई सब कुछ छ माई। भगवान, भूत, प्रेत, हा कोनी, राक्षस, तू के पर भरोसे मेले छी आपण जीवन टिकाव। आपण देखाचा धुडेमा, फाटामा, काटामा, झाडीमा, जंगलेमा, पहाडेमा, नदी नाळामा, तू भरोसो किदो को तो भगवान छ। तार बाजूमा, तार कन अगर भगवान बेसगो तो विश्वास न रे तो भगवान छेनी। विश्वास ही भगवान का दूसरा रूप है। हा कोनी? कलावती याडीन विश्वास छ। 14 वर्ष बीत गे, पण ओन विश्वास छ ठाकुर भवानी पर। आज ना सवार मारो भक्त आये, मारो मंदिर बांध दे। ई सत्य छ। काम न करेवा हजार आदमी आपणेन मतलब छेनी। काम न करेवा हजार आदमी आपणेन मतलब छेनी। काम करेवा दिया तो आपणेन श्रेष्ठ, आपणेन वो दिया घण महत्व। तो जीवनेर माई आपणेन भरोसो मेलनो चाय, विश्वास करनो चाय। आज मारो खराब दाड़ो छ, आज मेरा बुरा दिन है, कल मेरे लिए अच्छा दिन आएगा। आज सूर्यास्त हो रहा है, कल सूर्य उदय होगा। किसके लिए? हम सबके लिए। ई कल्पना आपणेन चाय। हा कोनी? आज आपणो खराब वक्त छ, आचो वक्त तार वाट देखरो छ, सवार आयेवाळो छ। ई विश्वास आपण कलावती याडी कन छ। छ कोनी पवार साहेब? छ। बरोबर याडी बांधले छ। देर से आएगा मगर दुरुस्त आएगा। भगवान के पास देर है लेकिन अंधेर नहीं है। भगवान सेरो सामळरो छ, सेरो देखरो छ, हा कोनी? सेरो देखन, सेरो सामळन कना किंतडू बरोबर छ। पण देवाळो तू जतरा तू मांगरो छी, जतरा तू सोचरो छी, हा कोनी? दशरथ, तू आज जतरा मांगरो छी ने, तो भगवान मान्य छेनी। भगवान के तू चमचाती काई मांगरो छी, तो मा गुड्याती भरन देवाळो छु। कलावती याडी मांगरी चमचाती, याडी केरी की मन नानकाच मंदिर बांध। पण मंदिर नानकाच बंदेवाळो काऊ, पण मोटो बंदेवाळो छ। तो भगवान आपण मांगत नानकाच कतो देवाळो ओर मने मोटो देच कतो दमेती दच। आपणेन काई चाय? सबर चाय, शांती चाय, समाधान चाय, सेच माणस। वो सारू आपण से घणे ये भागेर, आपण सुद्धा आडे केरो तो। ये भागेर माई संत लोक जिल्हा बणे छ, आडे साहेब। गुलबर्गा जिल्हा माई संत छ। कर्नाटक है भाई, सेती ज्यादा संत गुलबर्गा जिल्हा माई छ। पण ये आपण ग्रामीण क्षेत्र माई, या आपण ये सण्णूर भागेर माई, लारा आपण गंगाराम साथ येतो कोनी? ओर बेटा गणपती साथ छ। ओर बाद आपण याडी, मुजाराम याडी बी छ, आपण काय हतनूर याडी बी छ। तो ओर बाद आपण कलावती याडी, ई तमार हाईवे पर छ तमारी। तमार मध्याळे काय सण्णूर याडी, काय आपण हतनूर याडी रो, आपण गंगाराम महाराज तांडो माई छ, मठा देव माई छ, ई हाईवे छ। हा कोनी? तमार गुलबर्गा हैदराबाद हाईवे ई। अन बाजूम एअरपोर्ट छ। मंदिर कबरा भी वे, पण तांडो केरो वे, एअरपोर्ट तांडो वे। तो मोटी मोटी विमाने तमार तांडो पर वडन जावाळी छ। ई नानक्या सो एअरपोर्ट तांडो आज कर वेरेणो, आंग थोड़ा दाड़ेर मा ई अंतरराष्ट्रीय विमान इंदने वाळो। राष्ट्रीय, अंतरराष्ट्रीय, तम से अंतरराष्ट्रीय लेवल मा जावाळा तम लोक छो, तारी कृपा रामराव महाराजेर छ। जना आयो तो बाबू सोबते मा, बाबू तांडे मा तो जना। बाबू काई केतो, हमार गणपति जोगड़ा महाराज काई को, तमार तांडेम कलागो, ई मलकेम कलागो, न उतराळो उतरे, न आवाळो काई के रामराव बाबू केगो तो। वात करा पण सत्य छ, देख साधू भविष्य कळच। साधू ना भविष्य कळच, बापू आंग एवढी मोठ वात केगो आपणे। आज देख आज सारी देशेर मोठ मोठ लगाता उतरे। आम तावडे माई सारी विश्व मोठ मोठ लगाता उतरे वाळ। असो एक पावन भूमी तमसे छो। कलावती याडी उमरेम नानकी छ। पण मन कळी म्हणून अनुभव मोठो छ। उमर नानकी म्हणून अनुभव मोठो छ, अनुभवेती मोठो, शिक्षणेती बी मोठो अनुभव। याडी अनुभव छ। उन मालूम छ की केती किम बोलनो, केती किम रेणो। ओर मुंडे माई कनाई भिया करन केनी की कोनती, बाई करन केनी की कोनती। उ नानक्या रच कोण बापू कच, उ नानकी छोरी तो याडी कच। तो से सारी सृष्टी माई मा बापेन देखेवाळ हमार कलावती याडी। थोडा वडे महानता छ, थोडा उदार मनुष्य, ई मनक्यार माई डिग्याय कतो आपण दुनिया बदी घण टाइम लागेनी। और सारू नानकी कलावती याडी घणो आचो काम करी छ, सेन आचो धार्मिक जागृती करी छ। आपण का से छ, आपणकडे अरविंद केरो तो, आपण से छ, अधिकार छ, पिसा रुपया, गाडी घोडी से छ, शांती समाधान छेनी। तर आपण से माया फसरे छ, से मोहेम फसरे छ, मन चाय, मन हपपी बी। मन कोणी हपपी छ, से मन चाय, मन चाय। या जाय टाइमेन काई कस नी, आपण कसं लागतं, आपण से आज पिसाला लागरे छा। आपण से पिसाला लागरे छा। मर जावं ना, पिसा ताला रायनी। आता छोडणं तो, आपण हपपी कशेर? से आपण खाल जावाळ छा। से भ्रमेमय आपण से जियेरो मत। भ्रमेम जियेरो मत। आपण काही ना काही से जगेरो भलो करा। सेज मरण जावाळ छा, कोई शाश्वत रेवाळ कावा। आचो काम करन जामा। द्वेष बुद्धी, केरे मनेम कपट छ, केरे मातेम दुष्ट विचार छ, वो से तो छोड जाणो। आता समाप्त करणो, सोबतेम काही आहे नाही। प्रेमेर जिंदगी जियो, भाईपणा नातेर जिंदगी जियो। आपण काय करायचं? तांडे माई राठोड, चव्हाण, पवार, जाधव, बाणो, तक्रार छा। पण एकेमेकी छे आपण। हाव कोनी? एकेमेक सगळं भाई ती भाई बोलरो कोनी। सगाचन ती जब सगाचन बोलरो कोनी। हाव कोनी? भाईन एक बार तू दुश्मन कर लिदो, तार जीवनेर सेती मोट चूक छ ऊ। किती? भाई ती। हाव कोनी? मालूम छ का काय वेगी हा? रावणेर हाल काय वेगी? रावणेर काय हाल वेगी? घर का भेदी लंका ढेर। घरेरो भाई विभीषण जो कोण छेनी को धोको देनाको रावण, घरेर भेद जाणता रावण, रामेन केनाको, रावण लंका से ढेर वेगी। के रद्दुष काय होतो, भाई ती कनाई दुश्मनी करलो मत। भाईन प्रेमे ती रकाडो। एकच मा बापेर छा। काही सोबते मावाळच। एक खोली वासू, 1 एकर जागा वासू, भाई ती आपण दुश्मनी करला छा। अंग सगाशेन रच, फक्त 1 फूट बाजू घरे वाया, 1 फूट जागा वासारू, नानकी नाली वासू, कुकडी खोडे वासू, छळीर आपण तामणे वासू, हमारी गुरबाटी लढाई। इसे छोडणो चाहे आपण, इती बाहेर निकळणो, घणो मोटो विशाल मनस काढणो, घणो मोटो विशाल प्रपंच छ। सोबतेम काई आहे नी, नाते ती जियो, नाते ती जिंदगी जियो। मुट्ठी बांधे आए जगत में, हाथ पसारे जाएंगे, खाली हाथ आए थे, खाली हाथ ही जाना है। जसे हुंडा बाई का, हुंडा बाई। जगतेर माई कुण केर छ? कुण केर छ दुनियारे माई? माँ बाप, भाई बहन, नाती गोत, ये से आपण निमित्त मात्र छ। आपण एकले आया छा, आपण एकले जाणो। ये जगतेर माई कोई केरो छेई, जगत में सब मतलब के यार। बापू, हुंडा, हुंडा बाई, हुंडा बाई। जगत में, सीताराम जी। जगजननी जगदम्बानी साष्टांग नमस्कार करतो। समाजेरो भगवान, समाजेरो गुरु सेवालाल महाराजेन साष्टांग नमस्कार करते हुए सारी समाजेन मार्ग बतावाळो, पूजा पाठी, भोग भंडारेर मार्ग देवाळो डॉक्टर रामराव महाराजेन हमार भक्ति प्रणाम करते हुए आज आपण एअरपोर्ट तांडेर माई वर्षेर एक कार्यक्रम होतो छ। आजेरज का ये कार्यक्रम में आए हैं श्री भीम सिंह महाराज जी हमारा भक्ति प्रणाम करते हुए, सुभाष भाई। बळीराम महाराज जी हमारा भक्ति प्रणाम करते हुए, श्री मुरारी महाराज जी हमारा भक्ति प्रणाम करते हुए, आज महादेवी याडीनी हमारा भक्ति प्रणाम करते हुए, कलावती याडीनी हमारा भक्ति प्रणाम करते हुए, शांता याडीनी हमारा भक्ति प्रणाम करते हुए, महाराज जी हमारा भक्ति प्रणाम करते हुए, अन घण टाइम में किसी नाम लेना, जो भी आए हुए आपण कार्यक्रमेर माई, से राजकीयगण लोग, तालुका पंचायतीर सदस्य, अध्यक्ष, आपण से नेता लोग, बेटे जकोण से नायक, कारभारी, से माता, पिता, भेनो, भाइयो, सेन मार राम राम केतानी ना। आज 14 जात्रा कार्यक्रमेर निमत वागी। हम लार फर्स्ट बार आये ते का जुने तांडेर माई। जुने तांडे माई याडी तपस्वी बेटी फर्स्ट वर्ष ना। जनाती कार्यक्रम छ, जनाती आरेसा। तेनाव टेम के मलेच की एक वस्तीर माई एक संत पेदा वेन आणो था, एक राजा पेदा वेन आणो था, के मलेच। तालिया, तालिया बाणो, तालिया बाणो। एक गामेर माई, वस्तीर माई संत पेदा वेन आणो अथवा एक राजा पेदा वेन आणो। वो वस्तीरो नाम आणो, अंबर वेन वेणु बा, जगतेर माई नाम आणो तो काई की एक संत वेणु अथवा एक राजा वेणु का के मलेच। अकाण वो नाम निशान छेनी। कुणसो तांडो मालम वे सकेनी का, कुणसो गाम मालम वे सकेनी। जेर कारण आज काय बात तो आपण एअरपोर्ट तांडेर माई याडी काय बागर तो अत्ता उडी नानकी वयासेर ती, घण नानकी वयासेर ती वो बेटी छ तपस्येन माई अनुष्ठान करती आई छ, पूजा पाठी, देवेरो ध्यान करती आई छ, शरीर बाळती आई छ। आपणेन केवाळेन काई मालम वेनी। बेटी वेणु, बेटी वेणु, तपस्येन बेटी वेणु, काय? पण ना, देखेवाळे मालम वेनी, केवाळे मालम वेनी, कुण करत छ, जेन मालम छ। पण संतेरो काम एकच छ, दुसरो काई आशा रेनी। आपण केरेचा डेर की संत कोई आशा करमले कोनती की मार गुडी वेणु, गुंडार वेणु, मठा वेणु, मंदिर वेणु, से वेणु, कोई चेरी वेणु। खुद जीवेती बगाड रेगे। सेन तमेन मालम छ की रामराव महाराज जीवे पर कपडा पेरो कोनी, पेटेन खाणो खादो कोनी। पण आयेवाळ लोकुन सेन खाणो खाओ, चा पियो, पाणी पियो केतो गेस। खुद खादो कोनी पेटे, पण से आयेवाळे सेन चा पाणी प्रसाद पेला लो केतो गेस। आव काई संतेरो काम ईच छ। खुदे सारू मांगेनी हो, खुद पेटे भूख लागरी के नी, ये प्रमाण शिरा रोज कर कपडा पेर लेनी, पण उंदरे उद्देश एक रच के सारी इडी समाज जो भक्त लोक छ, वो जो आनंद रच, हम आनंद छा कर कसो। जो ओढ पेरन वो भरपूर छा, हम भरपूर छा। आकाळ छेनी। भक्त लोक माई तकलीफ नी करन तो हमार माई तकलीफ छ करन समजते रसो। संतेर उद्देश एकच। झाडे पर फळ लागच, पण झाडे कोई खायेन आयेनी। खायेन आवच काई? अंबार झाडे पर अंबार लागच, कोई अंबार झाडे खुद अंबार खालेन आयेनी, पण दुसरे हातेरो मार खान अंबार झाड दुसरे अंबार खरावच। संत लोकरो काम ईच छ। संत लोकरो काई आशा छेनी। तमेन अबे ताणी बापू घणी आची वाते करे छे। जमसिंग बापू वाते किदो, मुरारी बापू वाते किदो, बळीराम बापू वाते किदो, भक्तिर बारेर माई, समाजेर बारेर माई, और भी टेम आवणो पड़स। रामराव बापूर घण मोट आशा वेती, घण मोट आशा वेती, देवळे अस बणा जाणो की काई बात कैलास काशी कर जाणो कर आशा वेती। पण कोनी हुई, ओरे काई बात समय जाणो पड़स, टेम जाणो पड़स। ओर हाते पर 700-700 कोटी रुपया मंजूर होन आये, पण हुए कोनी। आज जे 600 कोटी रुपया आज आये, आज मंदिर वेरी छ। तालिया, तालिया मारो, तालिया मारो। हाव, समय खण बलवान। शेती भी मेन कर की टेम चावसोर। रामेन कतरा साल वे मरेस, कतरा वर्ष वेगे ते। सारी हिंदुस्तान हिंदू धर्मेर लोकुर आशा वेती। पण रामेर राजधानी होती कोनी। आज वो टेम आहे, कतरा हजारो सालेर बाद आज मंदिर और भियोण कतो काई की। फिर एक बार तालिया, फिर एक बार तालिया। बलवान करके मरे। वाह। समय बलवान। टाइम चावसोर कुणसी वेणु कर कतो। बना टाइमेर कुणसी भी वेसे साथी विषय जोड मात। आपण दिल दुनिया केतो रच, करणू कर मनुष्य तो रच, आपणी आंग घेणू कर मनुष्य तो रच, पण वो समय रच कुणसी वेणी कोण वात छ काई? आज मनक्याना एकच आशा रे काणू करणू आदमी कर की दुसरो काई छेनी। जो पेदा वेन आयचा एक बार, एक बार पेदा वेन आयचा, बार बार तू आयेवाळो छेनी। तू श्री भगवानेर नाम स्मरणी करतो जो, याडी नाम स्मरणी कर मरण नगर जो। कारण आदमी काई तो ना सोडी करतो काई की वो गॅरंटी आज न सवार ओर प्रतिफला मळेन चावच। वो कोनी तप्याला, कन्या तप्याला का ओर जो मेहनतेर फला, वो मळस मळस, कन्या तप्याला का। जे सारू टाइम तो बक्कळ वेगी छ, तमार कार्यक्रम छ जे आम करेर, काई ई एक दन तम हमार बारे में, जयसिंह महाराज बारे में, बळीराम महाराज बारे में, मोरारजी महाराज बारे में, सेर बारे में तो केरे छो परवा छेनी, हनु छेनी, जो भी मेहनतेर फला, आपण एक दूधे माईती घी काढाचा करन कतो, वोन कतरा टाइम लागच, कतरा मेहनत करणू पड़च। पण घी काढणू कच कोनो मनक्या कने भावना चावच। ये दूधेर माई घी छ, पण ये घीन काढणू कच आदमी कने भावना कारण और मेहनत केरे केरा जेर पछ मात्र जो घी निकळच, जना वो घीर रुचि काई ते मालम वच। ये तो मालम वेनी साध्य छ वात। आपण याडी कतरा दाड़ेती खुद राती आरी छ। गंगा खुद येव छ, पण खुद गंगान पाणी पियन आयनी। अगरबत्ती दिवो बळगो अब, खुद बळगो कर्पूर, कोई वोन लाभ छे। संत लोक कोई तपस्या करे ती, राम राम बापू, राम राम राम, तपस्या कर करन समाध, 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 समाध करन लगरो बा। समाध, समाध करन लगरो। पण वोन कोई छे, सारी समाजन वोरो लाभ छ, पण वोन कोई लाभ छ काई? वाह, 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 वोन कोई लाभ काई? वो सारी शरीर बाळे की वोन कोई लाभ छ काई, वोन कोई लाभ? सारी शरीर बाळे डगरगो, वकाड़ो रेगो, उपास रेगो। कोनी वोरो प्रतिफला, वोरो लाभ के सारू मेलगो की आपणे सारू मेलगो, वोरो कोई लाभ छे। झाड़े पर माकी मंगावो माणस, कतरा झाड़ेरो फूल पीतानी लाल मंगावो तैयार करस। पण वोनो रुचि केर मळस की बेटे जे भक्त लोकुन खायवाळे मळस, पण वो माकीन काई रुचि छ ओर ओती, छेनी ओर। जे सारू जो राबजेर प्रतिफला, संत लोकुन प्रतिफला केर मळस बात रंग तो काई की भक्तुन मळस होरता की केनी मळे वात की छेनी साध्य चीज वात छ। काई वच्च वच्च आपण मेहनतेर फला मळच मळच दच्च दच्च हजारो वर्ष लारे वाच रामेर हजारो वर्ष येती कोनी आज येणु तो ओरो मेहनतेर फला आज सारी इंडियार माई आज काई की हा, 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 वेगो सारी सी। सेरे मुंडेम राम, राम, राम वेगो। ओर राबोजेर प्रतिफल आज मळो हजारो वर्षेर बाद। काई आज आपणी याडी बी राबरी आज 14 वर्ष जात्रा मनाती आरे छा। नानकी वासी तपस्या करती आरी छ। हमार दरिया पर पाणी मळो कोनती, तमेन सेन मालम छ, पियेन पाणी मळो कोनती भाईयो। पियेन पाणी मळो कोनती मार दरिया ऊपर। प्रसाद मळो कोनती केनी, मुंडो धोयेन पाणी मळो कोनती, पियेन पाणी मळो कोनती। अशी परिस्थिती झाड निकलते, निकलते, निकलते 25 साल, एक दाड़, दी दाड़ का 25 साल वो लोकुन बेसेन आसरो कोनती तो मार दरियारे ऊपर। आज कतरा वर्षेर बाद, 50 वर्षेर बाद आज तक लोकुन बेसेसरी आसरो वेगो छ, खायेन प्रसाद मळरो। 50 वर्षेर बाद होई। हाव भाई। ओर प्रतिफला कन्ना मळेच न मळच, उ दच्च दच्च, उ वच्च वच्च, सेन मालम छ, ओर काई टेन्शन छेनी बा, काई, ते सारू काई की, आजच का म्हणजे एक आपण काय वागन तो, एअरपोर्ट तांडो आज नाम मोटो पडगोस। आज जुनो तांडो तो जनातीय मारेचा, घणी विश्वास तांडो ऊपर हमारी विश्वास, हमारे ऊपर विश्वास घणो छ। आज प्रतिवर्ष हम जात्रा आते छा, एक बार दिवस टपके छा अमावस्या कारण, हनु काई छेनी, तमार भक्ति घण आच छ, तांड्याळे भक्ति आच छ, कारण काय बात करतो तमार तांडे माई एक संत पैदा होयन आया छ, तमारो भाव बराबर न रियो, तमारो भक्ति अगर न री तो काई संत पैदा होयन आया साध्य छे। एक बार ಶ್ರೀ ರಮೇಶ್ ಹರ್ಸೂರ್ ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಸನ್ಮಾನ ಅಮ್ಮ ಅವರಿಂದ. जैसे तुमको अब कोनी हनु डिस्टर्ब मत करे। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गुरु षडक्षरी श्री योगी सिद्धरामेश्वर महाराज की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ओम तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गुरु षडक्षरी श्री योगी सिद्धरामेश्वर महाराज की जय। ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम भगवते अन्नपूर्ण चामुंडेश्वरी शिव सांब जय पार्वती शिव हर हर महादेव। जय मंगलम शुभ मंगलम जय मंगलम शुभ मंगलम जय मंगलम। जय गुरुदेव दत्त। ओम शांति शांति शांति। कल्याण आगली गुरु सिद्धाराम। आजेर दन मणिहळा तांडेर माई सद्गुरु सेवालाल महाराजेर 14वा वर्षेर जात्रार प्रयुक्त वागी श्री सद्गुरु सेवालाल महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, आदिशक्ति जगत जननी जय जगदम्बा मातार चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, आदिशक्ति सामका माता जेतालाल महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, सद्गुरु लज्जान सिद्धलिंग महाराजेर ध्यान करते हुए, 77 कोटि एल्ला लिंग प्रभु महाराजेर नाम स्मरण करते हुए, अखिलांड कोटि ब्रह्मांडद नायक, बाडी होद बल्लिगे नीरु हाकि ಬೆಳೆಸಿದ, सकल जीवात्मरिगे ಲೇಸನ್ನೇ ಬಯಸಿದ, परम पूज्य लिंगैक्य ಶ್ರೀ ಗುರು ಷಡಕ್ಷರಿ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರರವರ ಪವಿತ್ರ ಪಾದಕ್ಕೆ ಅನಂತ ಕೋಟಿ ಭಕ್ತಿ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ, ಬಾಲ ಶಿವಯೋಗಿ ಶ್ರೀ ಡಾಕ್ಟರ್ ಮುರುಘರಾಜೇಂದ್ರ ಮಹಾಸ್ವಾಮಿ ಮಹಾರಾಜರವರ ಪವಿತ್ರ ಪಾದಕ್ಕೂ ಅನಂತ ಕೋಟಿ ಭಕ್ತಿ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಬ್ರಹ್ಮ ವೇದಿಕೆ ઉપર વિરાજમાન छ जकोण श्री श्री पर्वत सिंह परमेश्वर महाराजेर पवित्र पादेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, सद्गुरु बलिराम महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, और साथों साथ आपणे जकोण कांई छ आपण से आपणे जकोण अनुग्रह आशीर्वाद देतानी सेर आत्मान जीते जकोण श्री श्री महामुरारजी मुरारी महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, प्रताप महाराजेर नमन करते हुए, ये तांडेर नायक, कारभारी, डाव, सांड, मार मा भेनो, अन कलावती याडी, कतरा सेन, कतरा आत्मविश्वासेती जकोण सेन कांई छ, कुणसे रूपेम जकोण सत्कार कीदी, कुणसे रूपेम जकोण कांई छ, सन्मान कीदी। ओम नमः शिवाय। आदिशक्ति भाग्य लक्ष्मीर प्रतिरूपेम सेन जकोण शाल, सेन जकोण फुलेर हार घालतानी ये वेदिकेर ऊपर छ जकोण से गण्यमान्य आपण सर्वे प्रमुखेन सेन जकोण कांई छ, ये सभाम जो बैठे हुए से जकोण कांई छ, आपण से प्रमुखेन, आपण गोर बंजारा समाजेर नेतागण, सेन जकोण तमार अंतर आत्माम छ जे चेतन शक्तिन कांई छ, जय सेवालाल। केर कांई तात्पर्य कतो, कलावती याडी जो कांई छ अनुष्ठान करन 14वा वर्षेर जो जात्रा मनारे छ, केर तात्पर्य कांई कतो, वो कांई छ देख, एक आदिशक्ति प्रतिरूपेम जकोण कांई छ, पूजा, पुरस्कार, होम, हवन करतानी आज ये तांडेर कीर्ती सारू, मदिहळा तांडेर कीर्ती सारू, से नायक कारभारीर सत्कीर्ती सारू, से महात्मा लोक अतज गण, से महात्मा लोक आवतो बी आपण तांडेम कांई परिवर्तन कीदी। काई परिवर्तन किदी छ कजकोण से महात्मा लोकोर अंतरात्मा शांती वेतानी आज नानकी कोनी, अंतरात्मा आदिशक्ती देवीर प्रतिरूप जकोण कलावती याडी। आज वनूर जकोण मान्यता करतानी से तांडेवाळ नायक, कारभारी, डाव सांड, तनेती, मनेती, भावेती, भक्तीती, श्रद्धाती, वनूर जो काई वाणी छूटे छ, वो वाणीन परिपालन करन चालिये तो ई तांडो काई छ, ई तांडो रतोनी, ई जकोण तांडो काई छ, घणो भव्य प्रमाणेम जकोण अजी उन्नत मटेम आतानी ये तांडेर कीर्ती जकोण चारी वडी जकोण काई छ, फैल जावाळ छ। ते सारू आपण से बेटे जकोण काई छ, घणो भाग्यवान छो। आज कलावती याडी काई छ, घण आज पूजा पुरस्कार होम हवन करतानी से गोर बंजारा समाजेर कीर्ती सारू वो जकोण काई छ, अतरा परिश्रम करतानी उन्नती साध्य अतरा से तांडेवाळ सहकार कररे छ, अजी करणो करके विनंती पूर्वक वागी मागणी करन। अब काई छ, घण वेळ वेगी छ, म वाते किदो तो घणो टाइम लागत छ, जे सारू काई छ, म भी काई छ जास्ती वाते न करणो। कारण के सर्वे जना सुखिनो भवन्तु, ಗುರು ಕೊಟ್ಟ ಅಂಗಾರ ಭಕ್ತರ ಬಾಳಿಗೆ ಬಂಗಾರವಾಗಲೆಂದು ಹಾರೈಸುತ್ತಾ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನ ವಿರಾಮ ಮಾಡುತ್ತೇನೆ. सौ काम छोड़ के स्नान करो, सौ काम छोड़ के स्नान करो, हजारों काम छोड़ के भोजन करो, हजारों काम छोड़ के भोजन करो, लाखों काम छोड़ के दान करो, लाखों काम छोड़ के दान करो, करोड़ों काम छोड़ के भगवान का ध्यान करो। तालियां, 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 तालियां। जय सेवालाल, जय सिद्धाराम। परम पूज्य बापून धन्यवाद। ते एक की वडी कोनी वेती, तमार तमार वाते चाल री ती। म बेटो बेटो गप सूक्ष्म देख रो तो। का जे बेट बेटा सारू मा बाप तडपताणी आस्ती करच। मा बाप बेट बेटा सारू पेटेन खायनी गोळा करन बेट बेटा सारू आस्ती कर जावच। पण आजूबाजू वाळेन काई कळेनी। बेटा सारू मान बाप काय करच करन बाजू घराळेन कळेनी। आज कलावती याडी ये क्षेत्र माई आज इतराज मंडप मारनू, ये महाप्रसाद करनू, ई जात्रा करनू तो कतराक न तांडो हिंदी वीर, कतराक न गाम हिंदी वीर, ई आपण सोचेर वात, ई आपण सोचेर वात। ई वात का कूचू, हमारो बंजारा समाज युगे युगे ती सावकार का ए बंजारा समाजेम लारे ती मटा भांदताणी हमरी उत्तराधिकारी के अधिकार देगे का? स्वतः राबन कररे छा करताणी के हमार याडी येत राबन माता करेच के, ये हमार बापूनो बेटे रे छा हाले कोणती, पण बाजू घरा उठ उठन रगे काई करेच? येन आपण सोचन देखेच। महात्मारो काई बलरोच आत्मा कजकोण संतेनच कळच, पण राजकीय लोकून काई कळच। 14 वर्षाची जात्रा वेरोच, एवढी डावडी जमीन गोडी पर खाली अंबाबाई चित्राचं ऊपर देखेन पत्राच। ये आपण बेलगा कळी कोणती? 14 वर्ष बीतन चले गेच। 14 वर्ष तो रामेरो वनवास मुगसाग होतो। फरन घरे नार होतो, पण हमार कलावती याडी 14 वर्ष वेगे तो भी वनवास मुगसाय कोनी कोजो। आज धकारोत आपण आखी, आपण धकारोत, आपण धकारोत। भाविको, फक्त राजकीय वाद देणू करन काई छेनी, बजेट घालत ना बेसणू करन काई छेनी। श्री कृष्ण परमात्मा के मेलोच, भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। भक्तों के बिना कुछ भी नहीं है, भक्त है भगवान के जान। ये बेटे जे महात्मार जान, ये लारे आंगेर तम छो करताणी, वो तमने जतन करे सारू छ। बरे थपड़ीज मारो, कोई तो उठून को बापू म भंदाऊ चुके। कोई छे। आज वही थोडा देम टेम छ। आज कलावती याडी काई कच? ಇದ್ಕ ಇದ್ದಂಗ ಇರಬೇಕು, ಇದ್ಕ ಇದ್ದಂಗ ಇರಬೇಕು, ಜಗದಾಗ ಇರ್ಲಾರ್ದಂಗ ಇರಬೇಕು. ಆ ಜಗನ್ಮಾತೆ ಕೈ ಮಾಡಿ ಕರೆದಾಗ ಸುಮ್ ಎದ್ದು ಹೋದಂಗ ಇರಬೇಕು. क्या बात है! तालियां, तालियां मारो, तालियां मारो। तम आये तो भी भगवान स्वरूपी, तम भंजाये तो भी माँ बापेर स्वरूपी। आणि ये पत्रा उकळेन रगे तो भी तम भगवान स्वरूपी कच गोण आत्मा, ये महात्मा लोकुरो कच, महात्मा लोकुरो कच। केर सारू, आज बापू तमने से घणाच वाते केवाच। म हुबर वाते करावं तो मारो मुरारी महाराज, हमार नवशक्ती मंडळ भी 14वा जात्रा छ। कलावती याडीरो भी 14वा छ, मारो भी 14वा की जात्रा छ। सवार आवजो 16 तारीखेन जात्रा छ। जे सारू मै थोडा बिजी छु, मै भी जाणू लागच वर पर मारा लोकुंग, राजकीय लोकुंग गोळा करणू, ये बगर बगर आयनी घणे नाकारेच, पण उंदर आत्मा जितेरो संतेरो काम छ। एरे सारू तम से तन मन धनेती याडी पर घणो मोटो विश्वास छ, घणो तम आचो काम करेवा छो। जे मै मदिहळा तोडो तो घणो मोटो सावकार छ, एअरपोर्ट पिसा से घरे मत छ, तम मनस किदे कतो, तम जे मनस किदे तो, ई कैलास कर नाको छो। राजकीय लोक विनंती करो काही विशेष छे। पण तम मनस कररे कोनती, एरांग मनस करो केन मन तमने पाचीन पाची दसी आंगळी जोडन अरदास करू छु। आज करताणी केन मार दी वाते ए महात्मा लोकुर चरणे मेलू छु। सर्व जना सुखिनो भवन्तु। ओम शांति, शांति, शांति। ओके। आणि परिवर्तन मेलो छ, वो पवित्र लिंग परमेश्वर महाराजेर पवित्र पादेन कुडा म नमन करताणी आजेन आपण जयसिंग महाराज, देखो कतरा परिवर्तन वेची, धर्म परिवर्तन कू वेरो छ। आज पर्वतलिंग परमेश्वर महाराज होत लिंग स्थापना करन भू कैलास कर मेलो छ। एवढी आपण जयसिंग महाराज बी कांई छ, एक सरकारी नौकर वेताणी, यल्लालिंग महाराजेर साक्षात्कार वेताणी, यल्लालिंग महाराजेर पुण्याश्रम करन आज वर जयसिंग महाराजेर बी आपण मुगुळना गेम घेतोय, ऊ बी वत भू कैलासे नाही कांई छ। आज कतरा आनंद वच एसे, कतरा परिवर्तन मेलो छ आपण समाजे माई, कतरा धर्म जागृती आज साधू संत लोकुती वेरो छ। हनुज कांई छ आपण गोबुरवाडी बी सेवालाल महाराजेर आश्रम करताणी बाल तपस्वी बळीराम महाराज बी कांई छ आज सेवालाल महाराज आश्रम कर मेले छ। आणि आजेन वो कांई छ शिक्षण क्षेत्र माई घणा अभिमानेती केणू पडच। कना बी एक समाज जागृती होणू कतो जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केगो जो पहिला शिक्षणेन महत्व देणू पडच। शिक्षणेती कांई छ संघटनेती होराट। बळीराम महाराज कांई छ ज्यादा ती ज्यादा महत्व कांई छ शिक्षण क्षेत्र देताणी आज गोबुरवाडीम कांई छ प्रायमरी स्कूलेती हायस्कूल लगू स्कूल चालू कर मेले छ। ओलाती वो जो चिंचोली तालुकाम जो घण लार पडी जे, आपण समाजेर घण घण लार पडी जात, वत बी कांई छ एक साली काढताणी वत बी अक्षर ज्ञान कररे छ। उंदेर जो मा पावन जो आचो विचारेती आज संस्कृती, बंजारा समाज आणि शिक्षण क्षेत्र से जो घण मोटो महत्व देरे छ, उंदेन मे मा भक्तिभावेती नमन करन। आज मुरारी महाराज होतोय कांई छ, वो बी सरकारी नोकरीन अपॉइंटमेंट वेगे ते, अतोय कांई को एक साक्षात्कार जगन्माता जगदंबा देवीर एक मोटो एक साक्षात्कार वेगो, वो बी कांई छ नानकी वयसे माई घणो मोटो अनुष्ठान किदे, जगन्मातार आशीर्वाद वेगो, साक्षात्कार वेगो, वो बी कांई छ जगदंबा देवी पुण्याश्रम कर केताणी आतो कांई छ चौडापूर तांडेम कांई छ वैभवेती आज मोटो जगदंबा देवी देवस्थान बंदरो छ, एक मोटो कल्याण मंडप वेगो छ। हनु ये से परिवर्तन म का कूचू कतो, आज मन घण दुःखेती केणू पडच। जो जगन्मातार एक तपशक्तीती जो कलावती याडी आज 14 वर्षेर जात्रा वेरो छ। आज जात्रा माई आपण विचार करन दिटे तो घण नानकी एक रूम कर लेताणी याडी जगन्मातार जो अवतार छ कलावती देवी समाजेर परिवर्तने सारू उंदेर वो जो अगरबत्ती दुसरेन बळती बळती कांई छ दुसरेन सुवासन दच, सुगंध दच। आज माता नानकी बालपणे वेताणी आज माता वेताणी कांई छ आज लोक कल्याण सारू कांई छ आचो एक धार्मिक क्षेत्र माई घणो नाम आचो कमारी नानकी वयस रतोय अथवा मंदिर घणो भव्य वेजा रेते। आजेन मा घण दुःखेती केणू पडच। जे सारू आज मा ये भागेर जनप्रिय जो MLA छ उंदेन मा, उंदेर जो भी प्रतिनिधी आये म्हणू उंदेन मा विनंती करू छू। ये घण कांई छ सेवालाल भवन कांई छ 14 लाख, 12 लाख या 15 लाख अनुदान छ, वो सेवालाल भवन करणू चाहे। वो लाटी कतराको अनुदान रच, हम केरो अतरा छ, कत समाज परिवर्तन वेरो छ, समाज कांई छ जागृती वेरो छ, एक समाजेम धार्मिक प्रभाव लोकू पर पडरो छ, वसो जागा कांई छ आजेन आपण मदियाळ तांडा बी करन केतानी विचार करतानी, असे आपण जो भावुक लोक छ, जो भक्त लोक छ, वो बी तन मन धनेती कांई छ, याडीर आचो मंदिर कांई छ, जगन्मातार वेणु करन केतानी, म घणा एक भक्ती भावेती से जो हर गुरु मूर्ती से संत लोक बेटे छ उनेर पावन म उनेर कांई छ, उनेर विचारधारान म कांई छ नतमस्तक। म ज्यादा वक्त कोनी लियू, ताकि तो घण आपण संत लोक कांई छ आशीर्वाद करेवाळ छ, जे सारू उनेर आशीर्वादे सारू म संक्षिप्तेती कांई छ, मन जो ये शुभ अवकाश दिने मन वाते करेन, सेन तमेन कांई छ भक्ती भावेती, सेर आत्मा भगवान वस्य सेवालाल महाराज जगदंबा देवी, सेन कांई छ आरोग्य भाग्य दिये करन केतानी मन जो वाते करेन अवकाश दिने सेन म घण अभिनंदन देतानी म वाते मुक्ता। जय हिंद, जय सेवालाल। ये सेवडी भी कोई समाजेर आपण महाराजो छे के अंदाज बना। आता गणपती महाराज आणि याडी, हजूर याडी छोडन आता कोई भी छे कच साथ आपल्याला। आपण एक मोठो क्षेत्र, एक कलावती याडी मोठो क्षेत्र करन परिवर्तन करेर एक संकल्प करेर आपल्याला। आज नानकीस वयसे माई संतेन बेसीच, ये समाजे माई, ये सरकारे माई, ये मठेन कांई मूलभूत सौकर्य मळणो कदो कना, पण मालम छे ऊपर ऊपर हमने संपर्क करायचा, कांई ते कांई करन ये डेवलपमेंट करा बाबा केन वाते करती रे याडी। आपणा वजत्रा प्रयत्न करन ई क्षेत्र एक अभिवृद्धी वे तरे परिकल्पना करा आपण। शासक तो आहे कोणती, शासक साळवा बोलत। ओन एक मनवी करायचं आपण, तांडेवडीती या ये मटेवडीती। प्रणाम केले, काने पडस। ಹೋದ್ಸಲ ನಮ್ಮ ಶಾಸಕರು ಬಂದಿರು ಸರ್ ಇಲ್ಲಿ. ಏನಾದ್ರೂ ಅನುದಾನ ಕೊಡ್ತೀನಿ, ಏನಾರ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅನ್ನೋ ಉದ್ದೇಶ ಹೇಳಿ ಹೋಗಿದ್ದು, ಆಗಿಲ್ಲ. ಈಗ ತಾವು ಬಂದಿರಿ, ಶಾಸಕರ ಗಮನಕ್ಕೆ ತಂದು ಆದಷ್ಟು ಈಗ ಶೀತಗೊಂಡಂತ ರೂಮ್ ಇದೆ, ಇರಂತ ಜನ ಹೊರಗಿಂದ ಬರಂತ ಭಕ್ತರಿಗೆ ಉಳ್ಕೊಲಿಕ್ಕೆ ಜಾಗ ಇಲ್ಲ. ಇನ್ನೊಂದು ಸಮುದಾಯ ಭವನ ಮತ್ತೊಂದು ಸಣ್ಣ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಅನುದಾನ ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಮಠದ ವತಿಯಿಂದ ತಮ್ಮ ಹತ್ರ ಬೇಡಿಕೆನ ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಸರ್. ಆದಷ್ಟು ತಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆ ಈಡೇರಿಸ್ತೀರ ಅಂತ ಹೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ನಂಬಿಕೆ ಇದೆ. ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ಈ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಎಲ್ಲ ತಾಂಡದ ಇಲ್ಲೇ ಒಂದು ಸುಕ್ಷೇತ್ರ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ತಾವು ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಾಗಿ ಈ ವೇದಿಕೆ ಮುಖಾಂತರ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೇನೆ. ನನ್ನನ್ನ ಅವಕಾಶ ಮಾಡಿ ಮಾತನಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಈ ತಾಂಡದ ನಾಯಕ ಕಾರ್ಯಕಾರಿ ಮತ್ತು ಈ ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರುವ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಮಿತ್ರರಿಗೆ ಮತ್ತು ಅಪ್ಪಗಳ ಪಾದಕರ್ಮಿಗೆ ನನ್ನ ಮಾತನ್ನು ಒಪ್ಪಿಸಿ ನನ್ನ ಮಾತ ವಿರಾಮ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸಿದೆ. ನಮಸ್ಕಾರ. जगदम्बा सेवालाल महाराज पाद में नमस्कार करते हुए, आजेर कलावती याडीर सुक्षेत्रेर 14वा ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಂಗವಾಗಿ ಆಗಮಿಸಿದ आपण पर्वतलिंग परमेश्वर महाराजರ ಪಾದಕಲ್ಮೇನ नमस्कार करते हुए, श्री बळीराम महाराज पुण्याश्रम गोपुरवाडी या आपण महाराजರ पादकल्मेन नमस्कार करते हुए और साथोसाथ अतज बाजुरो मोबाळा गायर श्री जयसिंग महाराज यल्लालिंग पुण्याश्रम मोबाळा ಇವತ್ತಿನ ಶುಭ ಸಂದರ್ಭದಾಗ ಕಲಾವತಿ ದೇವಿ 14ನೇ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ತಾವೆಲ್ಲ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾದಂಥ ಪರ್ವತಲಿಂಗ ಪರಮೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರು ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕರಿಸ್ತಾ, ಬಲಿರಾಮ್ ಮಹಾರಾಜರು, ಜೇಮ್ ಸಿಂಗ್ ಮಹಾರಾಜರು, ಅಪ್ಪಾರಾವ್ ದೇವಿ ಮುತ್ತಿಯವರು ಅನುಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಗಣಪತಿ ಮಹಾರಾಜರು, ಅಕ್ಕಮಹಾದೇವಿ ಮಹಾರಾಜರು, ಶಾರದಾದೇವಿ ಯಾಡಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕರಿಸ್ತಕ್ಕ. ವಿಶೇಷವಾಗಿ ವೇದಿಕೆ ಹೆಂಗೆ ಕಾಣ್ಲತ್ತಪ್ಪ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ, ಒಂದು ದೊಡ್ಡ ನಾವೆಲ್ಲೋ ಕೈಲಾಸ ಕುಂತೀವಿ ಅಂತ ಕಂಡಂಗೆ ಕಾಣತ್ತೆ. ಎಲ್ಲ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಕುಂತಿದ್ ನೋಡಿದ್ರೆ ನಾವು ಮದ್ವೆ ತಾಂಡದಾಗ ಬಂದಿಲ್ಲ, ಯಾವುದೋ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಾಗ ಇದ್ದೀವಿ ಅಂದಂಗೆ ಅನ್ಸ್ಲತ್ತ ನನಗೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮದ್ವೆ ನಾ ಇಲ್ಲೇ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಅಡಿಗಿದವರು, ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತ್ ಬರೋಂಥ ಮದ್ವೆ ತಾಂಡ ನಾವು ಹಮೇಶ ಬರ್ತಿರ್ತೀವಿ. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಏನೋ ಒಂದು ಉಲ್ಲಾಸ, ಎಲ್ಲ ಪೂಜ್ಯರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ತಾಯಂದಿರು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಕುಂತೀವಿ ಮತ್ತು ವೇದಿಕೆ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕುಂತಂಥ ತಾಯಂದಿರು ಮತ್ತೊಂದು ಎಲ್ಲೋ ನಾವು ಕೈಲಾಸ ಕುಂತೀವಪ್ಪ ಅನ್ನೋಂಥ ಒಂದು ಸ್ವರೂಪ ಕಾಣ್ಲತ್ತ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಈಗ ನನಗೆ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟರೆ ಏನು ವಿಶೇಷ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ, 14ನೇ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವಕ್ಕೆ ಅವ್ರು ಹಿಂಗೆ ನನಗೆ ಕಾರ್ಡ್ ಕೊಟ್ಟು, ಕಾರ್ಡ್ ಕೊಟ್ಟ ಟೈಮ್ನಾಗ ಹೇಳಿದ್ರು, ನೀವು ಜಾತ್ರೆ ತಪ್ಪಿಸ್ಬೇಡ್ರಿ, ಬರ್ಬೇಕಂತಮ್ಮ ಅಂತ. ಇಲ್ಲ ಅವರೇ ತಪ್ಪಿಸಲ್ಲ, ನಾ ಇಲ್ಲಿದವನು ಇದ್ದೀನಿ, ಬರ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ. ಹೆಚ್ಚಿಗೆ ನಾವೇನು ಮಾತಾಡಪ್ಲಿಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲರೂ ಎದುರು ಕುಂತವ್ರು, ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತದ. ಅದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಏನು ಮಾತಾಡಲ್ಲ, ನನ್ನ ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮ ಕೊಡ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್. ಧನ್ಯವಾದಗಳು ಸರ್ ಅವರಿಗೆ. ಈಗ ದಯವಿಟ್ಟು से याडी दया करतानी से बेसो, कार्यक्रम तम से उठन डगरगे तो कार्यक्रमेन शोभे देनी। जेसारू ई वेदिकेर कार्यक्रम मुगसालगु तम दया करतानी रेणुके नाम तमार हात जोडून प्रार्थने कराचा। ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಮುರಾರಿ ಮಹಾರಾಜರು ಈ ಒಂದು ಶ್ರೀ ಪ್ರೇಮ್ ಕುಮಾರ್ ರಾಠೋಡ್ ಸಾಹೇಬರು ದಯವಿಟ್ಟು ಈ ವೇದಿಕೆಯನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ನಾಲ್ಕು ಮಾತನಾಡಬೇಕಾಗಿ ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. गोर समाजेरो जगद्गुरु, आपणेन सेन धर्मेर वाटेन लगान गे जकोण स्वर्गवासी परम पूज्य डॉक्टर रामराव महाराजेन ये टेमेन हृदय करलेन। सुक्षेत्र मदिहाळ तांडार आपण माता सरळतार मूर्ती, नानक्या माई नानक्या रेताणी मोठेन काई तर मार्गदर्शन देताणी बचपनेती धर्मेर वाटेन चालताणीन आपणेन सेन सारी आपण तांडेन सुक्षेत्र बणाई जकोण माता कळावती देवीर पवित्र चरणेन नमन करन आजेर कार्यक्रमेम दिव्य सानिध्य लेमले जकोण परम पूज्य परमेश्वर महाराज सोन्यालगिरी वनेर पवित्र चरणेन नमन करन, परम पूज्य बळीराम महाराज वनेर पवित्र चरणेन नमन करन, परम पूज्य जयसिंग महाराज वनेर बी चरणेन नमन करन, परम पूज्य मुराहरी महाराज वनेर चरणेन नमन करन, माता शांताबाई माता वनेर बी चरणेन मा नमन करन, वेदिके पर बाबू सिंग महाराज, बाबू महाराज, उजी कोई कोई महाराज छ, वनेर सेर मा पवित्र चरणेन नमन करन। कार्यक्रमेम उपस्थित छ जकोण मारा आत्मीय मित्र अरविंद चव्हाण जी, माजी जिल्हा पंचायती मेंबर बाई सुशीलाबाई, माजी जिल्हा पंचायती मेंबर भाई प्रेमसिंग राठोड जी, तालुका पंचायती माजी सदस्य नारायण राठोड साहेब, माजी तालुका पंचायत सदस्य सुभाष गोबुरवाडी, संतोष आडे जी, विनोद पाटील जी, श्याम पवार जी, विनोद चव्हाण जी, मनोहर अफजलपुर जी, श्रीमंत नंदूर साहब, प्रेम सिंह मास्टर साहब, लक्ष्मण कुसनूर साहब, वाल्मिक राठोड साहब, गोरखनाथ शाकापुर साहब, ग्राम पंचायत मेंबर राजू साहब, अनुसयाबाई सुभाष राठोड, आनंद हागरगा, आपणच तांडेर भीमू नायक, देवजी नायक, दशरथ कारभारी, नितेश कारभारी, सुभाष आडे, श्याम आडे, सीताराम पवार, दशरथ राठोड, गोपाल राठोड, सगासेण गंगाराम चव्हाण, तांडो मोटो छ। से सत्ता के देव्या। घण लोकुर नाम भुलागो छ, मार नाम लिदो कोनी, तार नाम लिदो कोनी, केन काई गलत मत सोचो। मधियाळ तांडेर हर आळीर मार भाइयो, माताओ, भेनो, राठोड, चव्हाण, जाधव, पवार, चिन्ना राठोड, सारी आपण गोर बळगा सेन मार हात जोडन राम राम। चप्पल, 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 चप्पल। म परम पूज्य महाराजोनेती माफी मांगू छू, मन एक दुसरे कार्यक्रमेन जायचं। 1-2 मिनिट बोलतानी म माफी मांगन जारो छू। ज्यादा वेळा बेटे कोनी केन कोई गलत न समजनो। खास कर माता कलावती देवी, म काल परवाती बेंगलुरेन गेतो, घण अर्जंट कामेती गेतो, पण माता हर वरस तू चुकाईस नी, अगरुणा भी न चुकाणू कना, उजी परवाती जान, उजी सांज होटो वेसन परवाती दी रहे तुम। तांडो आपणो छ, तमार प्रीति विश्वास घण दाड़ेती। मधियाळ तांडेर मारो अविनाभाव संबंध आजेती करन काव। कतरा दाड़ेती आपण एक दुसरेर काई आचे बला माते जामाचा। अवडीक नानकीस काई वात रतोई काई तर मार काने पर तम मेलो छो, मार काई रतोई काई तर तमार काई तर खोळेन तमार पदरेन म घालतो रूचु। माता कलावती देवी भी पहिला अनुष्ठान जना बेटी ती बचपने में। पहिला अनुष्ठानेम भी काई तर पहिला म अटेंड वेतो, पहिला म जायतो। ए, कसे नखरा होती तो तुला? जनाती आजलू काई तर आपण संबंध संपर्क छ, भगवानेर दया छ, आशीर्वाद छ। आपण सारी नगरी हनुज काई तर हरीभरी रिये। भगवान सेवालाल, माता जगदंबा, साधु संतेर सेर आपणेन काई तर आशीर्वाद मळतो रिये करन म भगवानेन काई तर प्रार्थना करू छू। बंजारा समाज विश्व समाज छ। तांडो नानके येणो, वस्ती नानकी येणो, पण बंजारा समाजेर सोच कनाई नानकी छेई। सोच घण मोट छ। देशेर प्रधानमंत्री काई छ वसुधैव कुटुंबकम केताणीन जाताणीन वर्ल्ड फोरम कतो UNO कच, 193 कंट्री, 193 देश छ आपण। वत हुबरताणी आपण देशेर प्रधानमंत्री वसुधैव कुटुंबकम कतो भारतेवाळ हम काई समजाचा, भारत कजोण एकच हमार घर काव, सारी जगच हमार घर छ केन समजाचा, हमार वेद शास्त्र हनु छ कच। पण आपण गोर बंजारा वेद शास्त्र वाचे कोनी। आपणेन पुराण मालम छेनी, लकेर मालम कोनी येती। पण आपण बापदादा, आपण पीढी पीढी पकडताणी काई छ देख, आपण विश्व हमारो घर छ केन मानते आमाचा। चप्पल, तालिया, तालिया, तालिया। नानकीस वात रतोई। जीव जनगीन साईवेस काचा आपण। आपण कुणसी झाडेन छोडे कोणती, खडेन सहित पूजा करे छोडे कोणती। लोक गोरक्षा गोमाता करन अब केरेणो। पण सद्गुरु सेवालाल पकडताणी हजारो गोमाता, गोरक्षणा, ढोर जनगी सोबत लदेणी लाता येतो पण लोक छ आपण। आज भी दवाळी सोबत काई खड लाताणी हर जीव भेसी रतोई, गावडी रतोई, वनेर काई दामणेम काई आपण काई ते फूल लगाडा, काशीर फूल लगाडताणी पूजा कराचा। फुलेर पूजा करेवाळ, जीव जनगीन पूजा करेवाळ, कनाई जात माने कोणती आपण। ई ऊंचो जात छ, ई हेटाल जात छ, कनाई माने कोनी। ई धर्म छ, ई धर्म छेनी, आपण कनाई माने कोनी। आपण दरगान भी जाताणी काई बकरा काटरेचा, गुरुद्वारान जाताणी नांदेडेन मातो टेकरेचा, आपण हिंदू देवालयन जावाचा, लिंगायतेर मठ मंदिरेन जावाचा, बंजारा समाज से धर्मेन बराबर समाजवाळो समाज छ। सेन बराबर समजाचा आपण। ई आपण हिंदू कतो हम छा, मुसलमान कतो दुसर छ, ख्रिश्चन कतो दुसर छ, हनु कनाई आपण समजे कोणती। हिंदू, मुस्लिम, सिख, ख्रिश्चन, उ बामण रे, लिंगायत रे, हरिजन रे, से आपण एक केन समजेवाळो कोई तो हिंदुस्तानेम समाज छ कतो बंजारा समाज। आवडा मोटो दल एक समाज आपण, आपण मोटो दल काई हनुज रकाडते जाणो। आणि आपण माई काई दुसरी कुणसी संकुचित भावना, नानकी भावना, कनाई काई आपण ना आये देणो कजु काई केताणी हर कणे माई मनक्याम भी देव छ, भाटाम भी देव छ, दड्याम देव छ, झाडी पहाडीम देव छ, नदी पाणीम देव छ। अतरा से देवेन चारी वडी पूजा करलेन जावाळ समाज, बंजारा समाज हनुज निरंतर हजारो वर्षे हरो भरो रिये, सेर आशीर्वाद आपणेन मळतो रिये। अन आपण नगरीन बी काई से साधु संतेर आशीर्वाद कनाई बी मळतो रिये केन प्रार्थना करन मार वाते खतम करू छु। सेन राम राम। जय सेवा। ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಯಾಡೀರ 14ನೆಯ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಂಗವಾಗಿ ಹಾಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ವಹಿಸಿರುವ ಪರಶುರಾಮ್ ಮಹಾರಾಜರು, ಬಳಿರಾಮ್ ಮಹಾರಾಜರು ಅವರು ಜೇಮ್ಸಿಂಗ್ ಮಹಾರಾಜರ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಹಾಗೂ ಮುರಾರ್ಜಿ ಮಹಾರಾಜರು ಹಾಗೂ ತಾಯಿ ಲತಾದೇವಿಯ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಹಾಗೂ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಎಲ್ಲ ಗುರುಗಳ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಹಾಗೂ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಕೂತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಈ ಭಾಗದ ಹಿರಿಯರು, ನಾಯಕರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಮುಖಂಡರು, ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿ ಸದಸ್ಯರು, ಮಾಜಿ ಸದಸ್ಯರು, ತಾಲೂಕು ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರುಗಳು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಮುಖಂಡರುಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ಹಾಗೂ आपण तांडेर नायक, कारभारी, डाव साण और से मारी याडी म्हणून राम राम कूं। आज जो 14 वर्षेती आज याडी अतेक उनुर सुक्षेत्र बणा मेली छ। आज आपणेन हेम्मे छ। आज आपण समाजेमाई आज जो अतरा आचो कार्यक्रम वेरो, प्रतिवर्ष जो आपण तांडेर से जो प्रोत्साह करतानी नायक, कारभारी, गाव साण, सारी नगरी ते प्रोत्साह करतानी जो याडी उनुन अतरा आचो कार्यक्रम करे सारू जो ई करच उनुन तमनेन सारी तांडेर उनुन नायक, कारभारी, डाव साण उनुन सेन म धन्यवाद करूं। और साथों साथ जो याडी काई अतरा आचो आपण नगरीन एक सुक्षेत्र बणा नाकी छ। आज आपण समाजेमाई आपण काई कर्या कती शांती मळरी का? आजे सुक्षेत्र माता आतानी गुडी कन बेता जोना आपण से भूल जामाचा आपण। आज आतान बेचके याडी क्षेत्रेमाई कतो कोई नानक्या छे, कोई मोटो छे, कोई सावकार छे, कोई गरीब छे, से याडीर नजरेमा कतो सरी समान रेमाचा। आज आपण ये दुनियामाई आपण घरेम बेटे छा कतो आपण एकेने कोई वाते कराय फुरसत छे। जेर जेर हाते मोबाईल छ, घरेम बाटी खाते तोय मोबाईल रच, बेटे तोय मोबाईल रच, केवडी गे तोय मोबाईल रच। व्हाट्सएप पर स्टेटस देखते देखते आपण घरेम मा बापेन भी वाते करामानी आपण। आज बाजू केनी वाते करामानी आपण, बाजू कोण आणि कोण रगोच कोण भी मालम छे। असे दुनियाम जीरे छा आपण। पण आता याडी कन आवता जना जो शांती मळच, जो ई करच, वो आपणेन कती मळे सरीक छे आपणेन। जो लारेर डोकडोकडार पुण्य करके काई को जो आपण तांडेमाई आपण याडी आतानी वसन असो एक सुक्षेत्र बणा नाकी। देखो, आपण स्वतः दुनिया रच आपण। तिच्या पर ई वेगे काई, ऊ वेगे काई, बाकी वेगी काई, ई वेगी काई, ऊ घणो कुछ। पण शांती कती मळेवाळ छे? ओर सारू जो याडी कन आन आपण जे बेसन और सुक्षेत्रे मा आतानी जो शांती मळच, आपण कतराई सावकार रिया, काई रिया, कोई आपण सोचरे छा, पिसा लार धासरे छा आपण। कोण सावकार छ, कोण गाडी छ, गोणी छ, कदा कोण शांती मळरी छ कन केरे छा, केनी शांती छे? कोई जास्ती पिसा, जास्ती मोट गाडी छ, वतरी उनुकन जास्ती बेमारी होत। बीपी, शुगर, बेटे तोय गोली गलच, सुते तोय गोली, रात नींद आणू तोय गोली गलच। तो शांती कती छे? आपण काई केरे छा, बरे ओडी धासरे छा। ओर सारू जो आपण याडीर क्षेत्रे मा आतानी जो बेसन, जो उनुर आशीर्वादेती आपण तांडो, असो तांडो कती मळेनी। गुलबर्गा जिल्हेमाई मदिळा तांडो कतो एक मास्टर प्लानेमाई असो कुणसी तांडेज बणे कोणती काई करांच। असे याडी उनुर आशीर्वादेती असो आचो तांडो छ, असे आपण सारी नगरीवाळ याडीर आशीर्वादेती ते नगरीमाई हरीभरी खुशीती से छा। याडीर आशीर्वाद सदा हनुज रेणो। हम सन्नूर तांडेर कोनी, मन पहिलाती भी कोण छस कतो, मदेळा तांडेरोच कजवन छस मन। कापूस अतरा मार अस श्रेष्ठ जेर सारू तमार सेर नगरीर सेर आशीर्वाद रेणो। और याडी उनुर भी आशीर्वाद हनुज रिये करतानी जो ये कार्यक्रमेम बलान सन्मान दी वाते करेन जो अवकाश इने जेर सारू तमने सेन राम राम केतानी मार दी वाते मुगसाऊं छूं। जय सेवालाल, जय। तुळजापुरेती, मौरेती भवानी येथ हाजर वेजाणो, तमारो कालकंटक परिवार वेजाणो। जगेर भवानी जगदंबे मायान की जय। बस। बाटी खाते कोती, जय कतिया। खाड़ो, खाड़ो, खाड़ो। आजी बारी, आजी बारी बाबू, आजी बारी बाबू। जगतगुरु सेवालाल महाराज की। Very good, very good, very good. कोनी खाय खाय कररे जना जोरती आरी। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नमोस्तुते, नमोस्तुते। उंदाळेम गवान हरो चारो चरायो जको, सुकी रुंगळीमा पाणी विरायवाळो, मरगो जे मनक्याना जीवतो करन बाईरो चूड़ो अंबर करेवाळो, जेन बंजारा समाज वर भगवान काछा संत सेवालाल महाराजेर कमल चरणन मारा अनंत कोटि भक्ति प्रणाम करलेताणी। इडी कन्याकुमारी ती पकडन काश्मीर लगा। बाई, तसे याडी, आंग ला याडी। हा। दसे हास घ्या, दसे हास। हा, नवा। ಈಗ ಬಂಜಾರ ಸಮಾಜದ ಯುವ ಮುಖಂಡರು ಆಗಿರುವಂತ ಶ್ರೀ ಅರವಿಂದ್ ಚವ್ಹಾಣ್ ಅಣ್ಣಾಜಿಯವರು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ನಾಲ್ಕು ಮಾತನಾಡಬೇಕಾಗಿ ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. जो, जो ब्या, जो ब्या, जो ब्या। जो ब्या। आता, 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 जो ब्या। ಬಂಜಾರ ಸಮಾಜದ ಹಿರಿಯ ಮುಖಂಡರು, ಸಮಾಜದ ಹಿತಚಿಂತಕರು, ಸಮಾಜದ ಬಗ್ಗೆ ಸದಾ ಕಳಕಳಿಯನ್ನು ಹೊಂದಿರುವಂತಹ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ನೆಚ್ಚಿನ ನೇತಾರರು ಆಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀ ಸುಭಾಷ್ ರಾಠೋಡ್ ಅಣ್ಣಾಜಿಯವರು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ನಾಲ್ಕು ಹಿತವಚನಗಳನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಬೇಕಾಗಿ ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ದಯವಿಟ್ಟು ಒಂದು ಕಾರ್ಡ್ಲೆಸ್ ಮೈಕ್ ಕೊಡ್ರಿ. बे, आयज, आयज ताटी घ्या, आयज ताटी घ्या. बरोबर. माता जगदंबा। आणि परिवर्तन वेमेलो छ, वो पवित्र परमेश्वर महाराजेर पवित्र पादेन कुडा मा नमन करतानी। आजेन आपण जयसिंग महाराज, देखो कतरा परिवर्तन वेची, धर्म परिवर्तन वेरोच। आज पर्वतलिंग परमेश्वर महाराज होता, लिंग स्थापना करन भू कैलास कर मेलोच। एवढी आपण जयसिंग महाराज बी कायच एक सरकारी नौकर वेताने, यल्लालिंग महाराजेर साक्षात्कार वेताने, यल्लालिंग महाराजेर पुण्याश्रम करन आज वर जयसिंग महाराजेर बी आपण मुगुळना गेम घेतोय, वो बी वत भू कैलास नाही कायच। आज कतरा आनंद वच येसे, कतरा परिवर्तन वेमेलोच आपण समाजे माई, कतरा धर्म जागृती आज साधू संत कुटी वेरोच। हनुज कायच आपण गोपुरवाडी बी सेवालाल महाराजेर आश्रम करतानी बालतपस्वी बळीराम महाराज बी कायच आज सेवालाल महाराज आश्रम करमेलेच। आणि आजेन वो कायच शिक्षण क्षेत्र माई घणा अभिमानेती केणू पडच। कना बी एक समाज जागृती होणू कतो जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केगो जो पहिला शिक्षणेन महत्व देणू पडच। शिक्षणेती कायच संघटनेती होराट बळीराम महाराज कायच ज्यादा ती ज्यादा महत्व कायच शिक्षण क्षेत्र देतानी आज गोपुरवाडीम कायच प्रायमरी स्कूल येते हायस्कूल लगू स्कूल चालू करमेलेच। वरलाती वो जो चिंचोली तालुका जो घण लार पडी जे आपण समाजेर घण घण लार पडी जे वत बी कायच एक साली काढतानी वत बी अक्षर ज्ञान करेच। उंदेर जो मा पावन जो आचो विचार येती आज संस्कृती, बंजारा समाज आणि शिक्षण क्षेत्र से जो घणो मोटो महत्व देरेच, उन्हें मा भक्तिभावेती नमन करन। आज मुरारी महाराज होतोय कायच, वो बी सरकारी नोकरीन अपॉइंटमेंट वेगे ते, अतो काई को एक साक्षात्कार जगन्माता जगदंबा देवीर एक मोटो एक साक्षात्कार वेगो, वो बी कायच नानकी वयसे माई घणो मोटो अनुष्ठान किदे। जगन्मातार आशीर्वाद वेगो, साक्षात्कार वेगो, वो बी कायच जगदंबा देवी पुण्याश्रम कर केतानी, आतो कायच चौडापूर तांडेन कायच वैभव येती आज मोटो जगदंबा देवी देवस्थान बंदरोच, एक मोटो कल्याण मंडप वेगोच। हनु ये से परिवर्तन म का कूचू कतो आज मन घण दुःखेती केणु पड़च। जो जगन्मातार एक तपशक्तीती जो कलावती याडी आज 14 वर्ष जात्रा वेरोच। आ जात्रा माई आपण विचार करन दिटे तो घण नानकी एक रूम करलेताणी याडी जगन्मातार जो अवतार छ कलावती देवी, समाजेर परिवर्तने सारू उनेर वो जो अगरबत्ती दुसरेन बळती बळती कांयच दुसरेन सुवासन दच, सुगंध दच। आज माता नानकी बालपणे वेताणी, आज माता वेताणी कांयच आज लोक कल्याण सारू कांयच आचो एक धार्मिक क्षेत्र माई घणो नाम आचो कमारीच नानकी वयस रतोय, अथवा मंदिर घणो भव्य वेजारे ते। आजेन मा घण दुःखेती केणु पड़च। जे सारू आज मा ये भागेर जनप्रिय जो MLA छ उनेन मा, उनेर जो भी प्रतिनिधी आये म्हणू, उनेन मा विनंती करू छू। ये घण कांयच सेवालाल भवनेन कांयच 14 लाख, 12 लाख या 15 लाख अनुदान छ, वो सेवालाल भवन करणु चाहे। वो लाटी कतराको अनुदान रच, हम केरो अतराच, कत समाज परिवर्तन वेरोच, समाज कांयच जागृती वेरोच, एक समाजेम धार्मिक प्रभाव लोक पर पड़रोच, वसो जागा कांयच आजेन आपण मदियाळ तांडा भी करन केतानी विचार करतानी, असे आपण जो भावुक लोक छ, जो भक्त लोक छ, वो भी तन मन धनेती कांयच, याडीर आचो मंदिर कांयच जगन्मातार वेणु करन केतानी, म घणा एक भक्ती भावेती से जो हर गुरु मूर्ति से संत लोक बेठे उनेर पावन मा उनेर कांयच उनेर विचारधारान म कांयच नतमस्तक। म ज्यादा वक्त कोनी लियू, ताकि तो घण आपण संत लोक कांयच आशीर्वाद करेवाळ छ, जे सारू उनेर आशीर्वादे सारू म संक्षिप्त कांयच मन जो हे शुभ अवकाश दिने मन वाते करेन, सेन तमेन कांयच भक्ती भावेती सेर आत्मा भगवान वस्य सेवालाल महाराज जगदंबा देवी सेन कांयच आरोग्य भाग्य दिये करन केतानी मन जो वाते करेन अवकाश दिने सेन मा घण अभिनंदन देतानी म वाते मुक्तांतु। जय हिंद, जय सेवालाल।